प्रदायिनी घोरवल्लभध्यानी शुभं मन्त्राय रूपं सर्वदेवत्यायिनी ब्रह्मण्डगाधासम्पूर्णं व्रते विद्यनं सर्वादनाय रूपे कृपामन्त्राय रूपं सर्वदेवताय रूपं कृपणन्दस्वरूपं महाकालङ्कररूपं सर्वाधनं देवं माद्रायं शर्वं एकत्रं यक्षभालन्दष्टं सर्वभूषावरणं कुलदैव अनुग्रहरूपं सर्वाधनरूपिणी कृपानन्दकालिङ्गरूपं वक्त्राहिणीं ब्रह्मण्डलकाररूपं प्रसन्नरूपिण्ये कृपामन्त्रे शर्वं भूषणधारणं प्रदाहिनीं कृपानन्दकालिङ्गरूपे शर्वं श्रीशान्तया शर्वं षट्करूपिण्यप्रपादिनीं गुरु अंशभाषणं देवधायिनी देवप्रदाय रूपं महाकालङ्करात्रियमसर्वाजनप्रदामिनी लक्ष्मी लक्ष्मी असनन्दा सर्वदा त्रिदम्बरा धन्यबोधे ब्रह्मण्डकानन्द सर्वादरप्रेमधं महालक्ष्मी अवतारम् अवतरवदत्यां कुबेर ऐश्वर्यधारत्यं सर्वदेवतायिनी रूपीं